आ जाओ ए, नाचो, ले मैं गीत गाऊंगी। हरया सूट मेरी काली चोटी, हरया सूट मेरी काली चोटी, बरमा बरमा छाती ए। आज खेत में जाणा होगा, ले हाली की रोटी ए। दोस्त, आ जा ए। मन्ने कड़ै आवै दादी नाचणा। ए, नाच ले। नाचे जाएंगे, मौका है तो नाचे कोनी, नाच। आ जा। नाचो, नाचो। ए भगवान। 200 तो ए मन्ने पूळे काटे, 200 तो ए मन्ने पूळे काटे, जूण रह गया बाकी ए। आजा, आजा। काट कूट के। गाओ ना माँ। चोट कड़े सी लागी ए। दादी, रात ने डीजे बजवा ले, उस पर नाच नूच ले भी ना, भीतर तो कर लो खड़े खड़े। और आजकल आलियां ने कड़े गीत गाणे आवे सै। चलो भाई, चल। ले रे, पकड़े। बाबू ओए। ओ छोरा, पल्ला तो पकड़ ले, सत्यानाशी। बहू तो तू लाया ब्याह के। नेक लेवांगे हम तो। बाबू करेगा हिसाब भाभी। हाँ, बाबू के नहीं ना, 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 अंदर कोन जाणा, आदे। अरे के माँ करेगी? ए सुनो, नेक नाक सारे दे दूंगी थारे। क्यों भड़क ले रही सो? दादी, फालतू ना इसकी मेर कोन लेवे, हमने नेक चाहिए। ना, मेरी ये तो एक एक गुट्ठी बनवा दूंगी दोनों की, फायदे में रहोगी। दादी डट जाएगी यार, मेरी बात सुन। इबी के बाबू का ही पल्ला पकड़ा रहेगा। बहू तो तू ले, बता नेक बाबू क्यों देगा? हाँ। तेरे वे लेन देन घर की बाबू गोज खाली कर, खाली। खाली कर तोड़ी। मेरे पे तो किम्मे कोनी, खाली है गोज। ये इसके तो सान ही ले लिए थे सारे रुपये। चलो। चलो भीतर ने। कोई ना। बाबू का तो आ रही सै। दो दो ले आओगे के? ए थप्पा गले जाओ ना। और मीठा मुंह करवा दो। नहीं माँ। काम तो आगा आगा चाहिए इन्हाने। ए, इब्बे क्यों झाड़ू गेल लाग रही है? देखती कोनी कितनी माटी हो रही है। तो माटी हो रही है तो आप कर लेगी। नेक देती हाणा तो रोवे थे। नू बता, इतने रुपये इनने ब्याह में ला दिए, इतने रुपये ये दूर तै ब्याह कर लिया उसमें लगा दिए, और म्हारे तै क्या हजार हजार रुपये नेक देण जोगे भी ना होए। इन तै ना छूटे 1 रुपया भी। ठीक, 1000 रुपये तो बहुत दूर की बात। अरे एक बात बता ना, तू मन्ने नू बता, जद किसे का घर में ब्याह होया करे तो 10 दिन पहले ना रोटी बनाने वाली लगा ले, लेकिन इन्हाने नहीं दिखा थी हम तीन जणी बांधी। अरे देने की बारी में देख ले, दादी ने एकदम कह दिया था, कोनी है, फेर दूंगी, फेर गुट्ठी गड़वाऊंगी थारी। और पहर लिए गुट्ठी, देख लिए कैसी गड़वा के देगी तने। तन्ने नहीं बेरा के बूढ़ी कितने लफोसे लगाया करे, काम लेण के तरीके हैं ये इसके। और फेर तो फेरे है बेबे, ईब ले लोगे तो फायदा में रहोगे। तू तो डटे जा, दादी के आगे पीछे फिरती रहेगी। नहीं, कौन कहे है तेरे ती, अक उसका काम करके दे तू। अच्छा, दादी के आगे पीछे फिरूं, फिर भी उसने नुए कही के दोया की बनवा दूंगी, मैं तो फिर भी छोड़ी। हमने जरूरत कोनी होगी गुट्ठे की भी, ठीक है? आहो। काम करण आली आगी, आप करे जागी। असल में ये यूपी साइड की भी बतेरा काम करया करे, करे जागी बाप। करे जागी, म्हारे बस की तो बात कोनी, मैं तो छिक ली काम करती करती। किसा काम करेगी? करेगी तो करे जागी, ना म्हारा जड़ ना राख्या, हम भी बैठ जाएंगी। मैं तो अपना हिस्सा करूंगी, जो करे वो कर लियो। असल में हूँ तो यो किते ब्याहना नहीं जाना था। आहो, अरे भी आगी, के बेरा किसी आई होगी, के बेरा म्हारी छाती पर मूंग दड़ा बैठ के। म्हारी पे क्यों मूंग दड़ेगी? ठा के अपने ढोबरे हो जाएंगे हम तो न्यारे। बात तो सही कह है तू। और तेरे तो समझाण लाग रही हूँ बेबे, रसोई का काम सारा तेरी जिम्मेदारी है, अपना संभाल ले जा। ब्याह तक की हमने साथ दे मैं भी कर दी आ रही हूँ। देखिए। ए, तू डट जा, ये आंगली कम दिखाया कर। रसोई का काम संभाल ले तू, उन्हें ना बड़न दिए रसोई में, के बेरा किसी या किसे किसे हाथ लगाओगी। आहो। भैंस भूसा का करवा लो इस पे। हाँ, उसका डांगरा का ही करवा लेंगे, इसे लायक है वा। और पहले ही बता रही हूँ, मेरे कपड़े तू धोवेगी सविता, मैं कोन धोऊँ उस पे। तू आप धो ले कपड़े, मैं क्यों धोऊंगी? देखिए। और बहन, अपने कपड़े तो धो लो आप। आप अपना काम तो करेंगे। मतलब, आज तक कपड़े कट्ठे धोते आए थे, अलग अलग धोएगे के? ना, ठीक सै, कोई ना, कपड़े तो मैं आप धो दूंगी। ना, उसके आंदे ही तन्ने रंग बदल दिए। मैं क्यों रंग बदलूंगी? मैं तन्नू कहूँ, अपने तीनू तना अपने आड़े की, यहाँ पता तीनू बाहणा बरगी हैं। इब या तो काम कर लेंगे। इब या तो इतनी दूर तै आ रही है, के बेरा इनके उड़े के खावे, के पीवे, क्यूकर रहवे। इसमें ना घणी घुलण मिलण की जरूरत ना। तेरी है आदत, तू घणी जल्दी में बढ़िया रहे। थारे तै बड्डी हूँ मैं, इस घर में मेरी चलेगी। जिस तरह मैं कहूंगी ना, इस घर में उकर काम होना चाहिए। के देखो हो, उस बुढ़िया ने तो आ नू नू नचावेगे चुटकियां पे। ए, तू नचाण ने रहण दे, तू जै नू सोचती हो ना, जै हम तेरी चुटकियां पे नाचांगे, तो इस बात ने तो भूल जा। ठीक सै फिर, मेरे तै ना कह दियो जे काल नै थारे गेला किमे गलत हो। ना, हम कोनी कहते किमे। बड्डी है तो वे बड्डी बन के रह, दबा कोनी। आप अपना काम कर लिया कर, जा। कितनी स्याणी बन रही, लग जागा पता। एक बार बुढ़िया नै फोम में आ तो जाण दो। इब्बे तो वा ब्याह के काम में उलझ रही है। मेरे तो झाड़ू लगाणे का काम है, साफ सफाई करने का, मैं तो कर दूंगी। मेरे कितने ना हाथ घिसते। ए बेबे, तू तो आई कोनी, इब के पूछे है? बढ़िया निमट गया ब्याह तो। आ जाइए तो बहू देखण। आए। करूँ बाद में। तेरे फोन सामने देखना, वो बहू एकली बैठी सै, को चाह न, को पाणी न, वो कड़ै मरगी दोनों की दोनों? घर नै है माँ, और के जाऊंगी? तेरी जगह कोन्या। ये नया बालक आया सै, उसकी देखभाल करना, उसका धोरे बैठना। ए माँ, मैं बैठी अच्छी लागूंगी के? मन्नै और काम है, सारे काम संगवाणे हैं। वे बहू है, अपने बैठ तो सके उनके धोरे। तो उननै तू ए कहेगी ना, ये मैं देख के आई, बेचारी एकली बैठी सै। माँ, थम दूसरे के घर में आवे ना नया बालक, उसका ऊँ जी कोनी लाग्या करे। तो थम बड़े हो, थम कह दो, मैं नाटूं के? वो दिखी ए कोनी घर में, जा कड़ै रही सै। मैं देखूं, रुक जाओ। उनके सैल सपट्टे खत्म हो जिब ना। अर बता, वो तेरी फूफस की तीळ बांधी थी के तन्नै? हाँ, बांधी थी। बेबे, दो तीळ उसकी फालतू बांध दिए। अच्छा, एक धोती कुर्ता, हाँ, तेरे फूफा का, और एक सूट और बांध दिए, ठीक सै? ठीक। कम से कम 10 एक तो हो। कई दिन पहले ब्याह में भांडे मांजण लाग गई थी बेचारी, बुलावे दे के आई सै, रत जगह में बैठी रही सै। नू तो सही कहा, घणा ए काम निमटवा दिया उसने तो। मैं तो अकेली फंस जाती, और थम कितना करोगे? मेरे तै कड़ै बणै सै, हाँ। वा ए बल्कि नू घणी ठाडी है मेरे तै तो। और? हैं, और वा देखे फूलपति की छोरी रह सै ना गाम में। हाँ। छोरी सै, दो सूट उसके और 5 किलो मिठाई बांध दी। ठीक सै, किमे ऊपर पैसे भी दे दूंगी, 551। हाँ, किमे हाथ छूटा, वो अच्छी बात हो सै, धर्म होगा। हैं? छोरी जात सै, कोई बात कोनी। और उन्ना कर करड़ी, उसका धोरे बैठा, कड़ै सै, टोह के ल्या उन्ना। इब्बे कहूँ। ये बता, मैं जाऊँ सूं बहू का धोरे। अच्छा, तो किमे खाया पिया है के थमने? कड़ै खाया सै, वा बहू खातर खिचड़ी बनाई थी, वा भी मन्नै तो बेरा ना कड़ै गई, कड़ै ना, उस कुरड़ी में इतनी पड़ी थी, किम्मा भी कोनी। कोई सा बालक ने खा ली होगी, ब्याह का काम बेरा थमने। घी खिचड़ी बहू ने खुआ कर, वा खुआ दी होगी ना? हाँ, मन्ने खुआ दी थी, वो तो नेग सारे कर दिए थे। और मन्ने भी भूख सी लाग रही सै, किमे लिया। ठीक सै। मेरे खातर भी बना के ना। बेटी, तमन्ना। दादी जी, बैठ जाओ। बैठ जा बेटी, बैठ जा, तू बैठ जा। कोई बात ना, आप भी बैठ जाओ। ये कोई बात नहीं, ले लो। ये तो पोते की बहू सै, बालक सै छोटी सी, हैं? मैं न्यू कहूँ थी बेटी, देख, दो तो तेरे जेठानी सै, हैं? तेरी सासू सै, अर मैं दादस सूं, भरया पूरा बड़ा ए परिवार सै। अर देख बेटी, कती सुथरे ढाल रहिए, सवेरे बखत तै उठणा, अर बेटी, सारयां के पाँ छूणे, चाह पाणी बनाणा, हैं? इब तो ले तेरी वा रसोई की रस्म करवावांगे, दो चार दिन तो तू आराम कर ले, फिर मैं तन्नै बता दूंगी किस तरह किस तरह के के करणा। अर फिर भी तन्नै किसी तरह की काहली हो ना, तो तू मन्नै बता दिए। ठीक है दादी जी। नू ना डरिए, अक मैं सासरा म्ह आ री सूं, मैं तो तेरी भायली बरगी सूं, दादी जरूर सूं। अच्छा, जम्मा भी शर्माण की जरूरत कोनी। और एक काम और करिए बेटी, बाहर की लुगाई मुंह दिखाई दे आवै ना घालण खातर, तो तू है ना, कोई सी न कोई सी न धोरे बिठाई राखिए। क्यों आजकल लुगाइयां का बेरा कोनी, केरा के खुआ प्या ज्यां, केरा के किसे का दियोड़ा खाइए ना, हैं? ठीक है दादी। हर मुंह दिखाई के रुपये अपने से ना कट्ठे कर लिए, तेरी कोई टूम बनवा दूंगी। कोई ना, मैं आप ते दे दूंगी, आप चिंता ना करो। मैं के करूंगी रुपया का, आप घर चलाने लाग रहे, तो मैं आप ते दे दूंगी सारे मेरी बेटी की इसी सुथरी किमे मेरे धोरे तै रला की और बढ़िया सी टूम बनवा दूंगी, हैं? और भूख भाख लाग रही सै के? ना, थोड़ा सा बस जी सा खराब हो रहा है, कल की भूखी हूँ ना ज्यादा। के खाओगे, बता? गर्मी का टाइम हो रहा है। के खाणा सै मन्नै बता, मैं बना के ल्या के दूँ मेरी बेटी खातर। कोई बात ना, इब कपड़े बदल के मैं ही बना लूंगी। हाँ। और आपने भी बेटी नहा आ तू, हैं? ले मैं उन्हें भेजूँ सूं, तेरी जिठानी ने, और तन्नै नुहा धुआ देगी, और दूसरे कपड़े दे देगी संदूक में तै सूट साट, हैं? वो पहर लिया अपने। और सुथरे ढाल रहिए जमा जी लगा के हंसू हंसू। अच्छा? ठीक है दादी। नहीं, फालतू काम में लाग गई तू आके। और दादी रुक्के मार मार के किमे कहण लागी, तो मैं सुनती कोनी गई। यार, क्यों दुखी करा करो थम? इब तो रसोई में तै निकल के आई मैं। अरे, रसोई में लिकड़ के आई, वो सारी चीज ठीक सै, वो बहू अकेली बैठी है, उसके धोरे टिक जाओ यार। तो काम धंधा कोनी करूँ के? अब उसके धोरे बैठ जाऊं, फिर काम का हाथ कोनी लगाऊंगी, फिर तेरी दादी टर टर करेगी। अरे तो तीन तीन सो, एक जनी काम कर ले, एक जनी बैठ जा, दूसरी कर ले, तीसरी बैठ जा, आधा आधा घंटा करके भी एडजस्ट कर सको हो। थमने बेरा है, इस घर की बड्डी बहू हूँ मैं, ठीक? और सारी की सारी जिम्मेदारी मेरे ऊपर गेर दें। ना, फिर एक बात बता, तू बड्डी बहू है तो फिर मेरे ऊपर भी बड़ी बनाई के? हैं? ना बता, एक बार बता, इस मुंह तै बोल, इस भुंडी शकल। मेरे पै तो श्याणा तेरे गेला झक मारा नहीं जा। मैं तो हो री गर्मी में परेशान, ना तो थारे गांव में लाइट आंदी, ठीक ना, थारे गांव में पाणी आंदा, मर जाऊं मैं तो फांसी खा के। तू मन्ने नू बता, भगवान ने तेरे तै शकल सोहनी कोनी दी, तो कम तै कम बात तो सोहनी कर लिया कर। मिल गई सोहनी, जदी राम याद आ रहे क्या? हैं? मिल गया होगा जुल्फां आला बटेऊ ठीक सै। मन्ने तो पसंद भी कोनी। 20 बार कह दिया, ये बाल कटवा दे। ना, मैं तो बढ़ाऊंगा। बढ़ाए जा, मेरे मन तै उतरता जा रहा है इन बालों बदल। ठीक सै, फिर एक काम कर, कोई ढंग का पसंद कर ले, बिन बाल आला गंजा, उसका सिर में मारे जाइए थप्पड़, तेल लगाए जाइए, मजा लिए जाइए, ठीक सै? जे या स्कीम होती ना दुनिया में, तो अपनी पसंद का ढूंढती मैं। बदलने वाली? हाँ। ल्याऊं पेपर तलाक के? स्कीम पूरी है, कोर्ट जिंदाबाद, नू सिर्फ नू लिखना, तलाक। कोई और देख राखी क्या तुमने? मन्ने तो बेरा कोनी देख राखी कि नहीं, पर मन्ने शक होण लाग रहा कि तुमने कोई ना कोई देख राख्या गंजा। तो छोड़ दो मन्ने। मन्ने पकड़ राखी थी, कितनी दूर बैठे हो। तलाक दो, चलो कोर्ट में। कौन देगी? क्यों देऊंगी? मैं तो देऊंगी, मैं तो सब तै पहले तैयार बैठी, मैं तो रजगी तेरे खानदान ते, तेरे कुणबे ते। ले आऊं कागज पे? ले आऊं। देख लिए कदे फिर बाद में, मैं तो मजाक करूं। ना, ना, इब की बार कोन नाटूं। ये जोड़ लिए कोणियां तक के हाथ, रज ली मैं तो थारे ती। और कुछ? क्यों? लग गई नीचे को। लग गई नीचे को। सीरियस ना होया कर इन बातां पे। सीरियस ना होया कर। जो मुद्दा की बात सै वा कर, जा खड़ी हो ले, वो धोरे बैठ जा, बहू के धोरे, ठीक सै? और इस बात पर ज्यादा बहस ना करिए, बेफालतू में कदे अपनी लड़ाई हो जाए। यार, थोड़ा सा तो तरस खा लिया कर। यार, तरस पूरा हो मेरा बाबू, देख, मैं पैर दाब दूं, मैं तेरा सिर दाब दूं, तेरे पसीने पूंछ दूं, तेरा थोपड़ा वो कर दूं, हैं? जा, चली जा। ये सोचती तो होगी तू, बेरा नी किसा बटेऊ मिला सुसरा, बिना ब्याह के रह जाती तो बढ़िया ना। मर जांदी, फांसी खा लेती, इसतै अच्छा तो खा लेंदी तो मैं तो ब्याह नहीं होता, तो बेरा हमने इस बात का तो प्यार ही इतना करया करती मेरे ते। बेरा नी बस कड़े करम फूट रहे थे। आदमी को सोचनी तो नू चाहिए भाई, काम धंधा करे है, इसने अगर जो थोड़ी बहुत ही देर आराम कर रही तो कर लेण दे। यो फोन ना चलाओ, यो फोन ना चलाओ, जिस तै बात करो ना लंका तै इसे धोरे भेज दूंगी किसे दिन। अरे मैं तो किसी तै बात कोनी करता देवी। फोन मैसेज आ रहा है कोई, रुक जा। कर ले, कर ले, काम कर ले जा तेरा जो काम है वो। फोड़ दूंगी इस फोन को किसे दिन। खड़ी हो ले, चली जाने दे। किस तै बात करो हो तम, नू बताओ पहले, कौन है थारी जिंदगी में मेरे अलावा जिस तै तम टाइम दो हो? श्याणा, एक दिन इसा आवेगा, तलाक देगा ना तो ना चलती बनूंगी मैं, पाछे रोंदा आइए फिर। देख ले, इतनी महंगी तो सिलाई लेवे और सूटां का नाश मारे। देखे था मेरा वो सूट, यो बोना बान बैठा जद पहरया था, सारा ढीला पड़ा है, फिटिंग भी कोनी आ रही। हाँ, वो आगे तो झोल भी खावे है। मैंने तो तेरे ती नू कही थी, माँ, तू उड़े सिमवा ले रामफल की बहू पे। तो फिर तन्ने भी मानी नहीं। नू नाश मार देगी। ना घणे रुपये लेंदी वो। आए बटेवणियो, ये तम कित हांडण लाग रही सो? दादी, सूट आली का हिसाब करके आए हाँ। वो ब्याह में सिमाए थे तीन चार सूट, जद के रुपये रह रहे थे। आए बेटी, वो हिसाब किताब तो पाछे भी हो जाए। तमने नू बेरा सै, नई नई थारी देवरानी आई सै, वा एकली बैठी सै, मुंह दिखाई आली आण लाग रही सै। नई नई आई है, जच्चा कोन्या, जो सारी हाण उसके सर पे बैठे रहवां। अरे एकली कड़े, वा रही यार बडली उसके धोरे। वा भी कोन्या, वा भी करा कड़े चाल की जा रही सै। बडली रही, माँ रही, थम रहे। म्हारा अर थारा और फर्क सै बेटी, थारी तो फिर न्यू सै, हाण में घड़ी सी हो जा सो दौर जिठानी आपस में, ये हम बैठे सुथरे लागेंगे उनके धोरे। ए दादी, देख, यूपी ते तो हूँ ल्या रे, उसकी भाषा म्हारे समझ में आती ना, तो उसके धोरे क्यूकर बैठां? के खावे, के पीवे, हमने कुछ नहीं बेरा उसका। म्हारा कोन जी करता पर उससे बोलण का, ठीक सै, तू चाहे किमे कहे जा। देख बेटी, घर में आगी अर थारा देवर ब्याह गया, तमने तो खुशी होनी चाहिए। अर फिर रही बात यूपी की सै तो के हो गया, सै तो लुगाई है। फिर लुगाई सै तो आड़े ते लियाओ किसे बिहारण ने पकड़ के, जरूरी था इतनी दूर जाना? बेटी मिली तो कोनी, भतेरे हांडे थे, हैं? अरे या आगी, सुथरी बहू सै दाऊं बटुआ बरगी, बता और के चाहिए, आग ते मीठे अंगारों से। सुथरी तो सै, फिर काम धंधा कर लेगी या काम नहीं करना पड़ेगा? धीरे धीरे सारे काम किल्ले गेर दूंगी मैं। अरे बेबे, मन्ने तो लगदा नहीं अपना परिवार गेल घुल मिल जाएगी। मतलब है कोनी। अर दादी, एक बात बता, इसका तो तने इतनी दूर तै आई होड़ का तने इतनी टूम घाल दी। म्हारे के घाल्या था तने? एक बाले अर एक मंगलसूत्र, इसका तो पजेब अर किते चुटकी अर किते गुट्ठी। अरे ये नेग भी तो मार गई बाले। हाँ। बेटी मेरी बात सुनो, तम नेगा खातर तो करो ना, अर ना टूमा खातर करो। देख मेरी नेवरी पाती सारी चीज धरी सै पायां की, थारी एक एक जोड़ी खूब भरे भरे तो पजेब बनवा दूंगी। अर गंठी गलसरी मेरे तो रो नुक्की नु सारी टूम धरी, तेरी सासू के भी ना घाली थी। पोते की बहू बहुत प्यारी लागे, तमने सुनार के ले चालूंगी। जुण सी टूम का हाथ लगाओगी ना, वही दुआ ल्याऊंगी। रहण दे दादी, बात बात मारे है, ठीक सै। ए इसी बेटी होंदी तो तू उसे टाइम कह दिया रे। ए, मैं कित लेके जांगी, मर जांगी तो भी थारी ए सै, हैं? चालो घर नै चालो। चल। ये तो करया ही होगी हिसाब किताब। करया हिसाब, सारे सूटां का तो नाश मार दिया और इतने रुपये ले लिए, 2000 रुपया का सूट सिम्या था। एक धेले का भी सूट कोन सिम राख्या। ए बेटी, तमनै भी वाए पावै सै। के फायदा है, चीज भी लेके दो, हाँ, फिर खराब माटी भी करवाओ। क्यां में लाग रहे हो रे? यो प्लाट न्यू ए लिया था के, घास फूस जामैगा इसमें? नू तो ना लिया, कोई बात कोनी, टाइम ना लाग गया था इब आपां नै, कर देवांगे आगे सही इसनै। हाँ, आप ए करांगे सारा काम, औलाद किम्मे कोनी करै। तो आपां नै ए करणा पड़ेगा। जब इसकी चार दीवारी कराई, तो मैं 5 दिन खड़ा रहा आड़ै, कौन सा नै भी नहीं झांक के देख्या। तो या थारी कमी है ना, कह के काम करवा लिया करो। इब ये बहू देख लो, मेरा सिर फोड़ेंगी। नई बहू नै आए कितने दिन होए हैं, उसके लवे भी ना बैठी हैं, दूर दूर रहे हैं। ऊपर तै या बेचारी काम करण लाग रही है, इन्नै खुद नै शर्म आणी चाहिए। गलती तेरी है सारी। इब इसमें गलती मेरी है? मेरी के गलती है? तेरी या गलती है, तन्नै आड़ै बिठा ली सारी। इब तो फोड़ेंगी तेरा सिर। बेटी बणा के राखी है मन्नै तो। वो कोन समझदी इस चीज नै। तो इब मैं के करूं, मर जाऊं के किते? और सासू आई ढाल बनना पड़ेगा, जब काबू आवैंगी ये, नहीं तो न्यूए बासेंगी आप इन्हें। आप आच्छी बात करो हो, मेरी सासू इब्बे बैठी है अर मैं सासू बण के दिखाऊंगी के उन्नै? ना दिखाइए, जब टुक्कां के भी लाले नहीं हो जां तो। आप करवा दोगी ये काम? छोरां नै कह द्यो तीनुआं नै, ठीक, अपणी बन्नो नै समझा देंगी। छोरे की चालदी ए कोनी घर नै। तो चलाणी पड़ेगी नै। बहू चलावै नू चालै वो तो। हाँ, तो नू कोनी हो सकै नै, आगे हम ए दुखी पावांगे, गैल छोरे भी। वा बात साची होगी। वो कह्या करै नै, एक बाप चार बालकां नै पाल सकै है, अर चार बालक मिलके माँ बाप ती रोटी नहीं दे सकदे। वो म्हारे गेल होण लाग रह्या है। इब होया कोनी है, जे न्यूए चालता रह्या ना शाणा, तो यो काम हो जाएगा। टाइम तै पहलां समझा दो अपणी औलाद नै। समझाऊं किसनै? कोई मेरे धोरै बैठा है के? तो बैठाओ ना, आप उनके बाप हो, पड़ोसियां के कोनी थम। किमे कहूँ हूँ ना, नू कह दें, यो काम है, वो काम है। तो बालक तो न्यूए कह्या करै। ठीक सै, मेरे गेल माथा ना मारै, जाके माँ नै कह दे। आप भी कह सको हो माँ नै, समझ गए? अर जे किमे बात होगी ना, फिर बोल ना जाइयो, मेरे आगे ना रोइयो आके नै। मैं किमे कोन कहंदा, मन्नै तो कहणा ही छोड़ दिया। क्यां नै कहोगे? आपका दुख थोड़ी है, औलाद तो मन्नै जाम राखी है। तो घर नै तो संभाल सकै है, लोग। मैं कितना संभालूं? मैं संभालती आई हूँ, थमनै बाहर काम करया है, कमाया है, घर मन्नै संभाला है, बच्चे मन्नै पाले हैं। बच्चे पाले हैं ना, तो बहू आ रही, वो भी तन्नै संभालनी पड़ेंगी। आपका किम्मे कोनी। मैं के कह दूं उननै? जो आपका फर्ज है ना, अच्छी तरह निभा लो, ना बहुत पछताओगे, बता दी है। ठीक सै स्याणी, मानेंगे तो कह दूंगा। सारे मेरे सिर पै आवैं हैं, करण का काम कोई करदा नहीं इस घर में। के बात, मैं तन्नै घर नै ढूंढूं था, घर नै तो पाई कोनी, घेर में आगी डट रही है। तो के करूँ शाणा, यो ए काम सै मन्नै, और काम भी के है? काम तो घर के करने पड़ेंगे, बाहरला कौन करेगा? अच्छा, एक बात बताओ। हाँ, बोल। वे तीनों जणे, के बात है? मन्नै किमे उनका बुरा कर दिया? मैं बोलूँ हूँ, मन्नै आगे तै कदे कोन बोले वे, मुँह सुजाई रहे हैं। के बात? उनकी आदत ऐसी है, शुरू में भी न्यू रख्या करदी, ये तेरा ए पाछै नहीं, ठीक है? कुआं वा मुँह सुजा लेंदी, कुआं वा मुँह सुजा लेंदी, ये तेरे आली बात जब चाल लिया करदी। कोई बात कोनी, अपना काम करे और राम राम करे। बालक तो मैं भी कोन्या, सारी समझू हूँ, ठीक है? घर का तो सारा वे काम कर ले हैं, मन्नै न्यू कह दे हैं कि बेबे तू घेर में चली जा, कदे न्यू कह दे लाकड़ी तोड़ ले, कदे न्यू कह गोबर पाथ ले, के बात, नौकरानी हूँ के मैं? फिर अरे घर का वा करण लाग री, घेर का तू कर ले, बराबर है। जब वा घेर का करेंगी तो तन्नै घर का करना पड़ेगा, ठाली बैठे तो काम कोनी चले। तो कोई बात ना, एक आधा घर का काम के मैं भी हाथ लगा दूं, न्यू थोड़ी होया करे। सुबह देखे सुबह लाकड़ियां में, सांझ नै देखे सांझ लाकड़ियां में, के बात, हाथ फड़वा ल्यूं के अपने? अरे अपना कुणबा बड्डा सै, अर काम घणा हो जाया करे, ठीक सै, या भट भट नहीं करया करे। या बात तो मैं कहूँ शाणा, कुणबा बड्डा है, मिलजुल के कोनी कर ले के घर में काम, ठीक? और उन्नै न्यू कोन देखे, ले एकली क्यूकर काम करेगी सारा, हम भी चले जावां घेर में, थोड़ी सी लाकड़ी मैं कटवा दूं। राण तो पहले ये न करया करदी सारा काम, घर का भी, खेत का भी, घेर का भी। तो मैं सारी समझ गई आपकी बात, आप के कहना चाह रहे हो, पर मेरे कानी भी तो देखो, आपकी लुगाई हूँ मैं, ठीक है? मेरी नहीं लोगे तो किसकी लोगे? अरे मैं तो नई नई आई सूं, उन्हें नू देखना चाहिए कित के काम सै, कित करना है, के संभालना है, सारा सब कुछ वे बतावेंगे, जब तो मन्ने बेरा पाटेगा। पर माँ तो बूझ ले, दादी रही, उन तै जरूरी है के बूझना? रोला नहीं करया करें, ठीक है, रोला न बुझाया करें, धक्का वो करो तम तो। एक दादी तो मन्ने ठीक बोले है, ना घर में कोई मन्ने ढंग तै ना बोलता, ठीक है। राम प्यारी, ये भूंडा मुंह ना करे, ठीक सै? जो तू भूंडा मुंह करे ना, मेरा सर में दर्द हो जा है। आपके कित तै सर में दर्द ना होता, जाके आप उन्हें समझाओ ना, कि उन्हें भी किमे काम समझाओ, जो काम करना है वो मन्ने बता दे, कोई बात ना, सारा काम मैं कर लूंगी, पर कम से कम ढंग से बोल तो ले। एक घणी तेज ना बोले, मैं बात करूंगा घर आराम तै बैठ के, ठीक सै? तन्ने कह दी मैं जांदी हो करूंगा, तो दूना रोला मच जागा, ठीक सै? लोग कहंगे या काल आई है, या ढूंढ पड़वान लागी। सही है, जो मन में आवे ना, वो कर लियो। अरे तम सींग फंसा के ना, लोग तमाशा देखें ना, हाँ, सही चल रहे हैं। मैं तो कित ना सींग फंसाती, वे किमे ना किमे कह के मेरा दिल दुखाए जा हैं। फिर मैं किसने कहूँ, जब मेरा आदमी मेरा नहीं तो ठीक है, आप जाओ घरां। ले, यो बहम और पाल ले। तेरा क्या बनू था? फेरे ले गया रे, और किसका बनू? ना, ना, तू तो तेरी भाभियां का ही है, जा। उनके पल्लू में छुप जा, जा कने। सही सोच है तेरी तो। मैं तो नू हाथ छुड़वा लूंगी। आए बहू, थमने शर्म आवे के? चार चार बहू हो इस घर में, रोटी इब ताईं नहीं बनी है। मतलब बाबू भूखा बैठा है। मेरे में बुड़के मार लो। क्यों के तो वा दादी आके मारेगी तेरी घेटी में। तमने मैं ही दिखूंगी इस घर में, और कोई कोनी के? वे तीना की तीना कड़े जा रही है। तो तू बड्डी है, कह के काम करवा ले। बड्डी हूँ ना, यो सारा घर बार मेरे नाम कर दो। ठीक है? अच्छा। देखो कर दोगे के? और कोई किम्मे को ना जाओ। तो और कोई ना कहो ना, काम करेगी अपना। घेर का करके आई हूँ सारा। बस घेर का करके आई हूँ। रोटी की जिम्मेदारी जब उसकी थी तमन्ना की, उन्ने बनाई क्यां तै नी? एक दिन करके देख, तन्ने बेरा पाटेगा, घेर का घणा हो है कि यो घणा हो है। तेरे तो जुबान लग रही है एक हाथ की। अच्छा, तेरे ना लग रही? के आग लागी? ये देख लो। आई, उठ आई के सो के? 24 घंटे तेरी नींद पूरी कोनी होंदी, अपने घर ना चली जा। गोली लेके सोई थी। तेरी जद भी तन्ने नींद आवे ना, तेरी गोली याद आ जाए है। कदे तो तेरी टांग में दर्द, कदे तेरे सिर में दर्द, कदे ठीक भी हो जाएगी तू। क्यों कलह कर रहे हो? किसे टाइम शांति रहने दोगे इस घर में? ओहो। बड्डी है तो नू कोनी है, तो तेरे सर पे बैठेगी। के बात, भूख्यां ने किस तरह नींद आ जा है भाई? रोटी बनानी कोनी हो के घर में? खा के सो रही, अपने आप बना के मैगी और मैगी मूगी चाट कर सो रही है आराम ते। कुछ ना खाया माँ, खाली पेट तो गोली लेनी पड़ी। आलस की मारी हो थम, क्यों ना काम करो भाई? थम नहीं करोगे तो कौन करेगा? कड़े मरे है चौथी। म्हारे एकले का मंड राख्या है यो। रोटियां की तो तमन्ना तै कही थी, उससे रोटी भी ना बना के। के बात है, वा सुहाती कोनी के थमने इस घर में? घूम फिर के ने उससे पे आंगली टेकोगे। नई नवेली है बेचारी वा, और फिर भी 4 बजे उठे, नहा धो के पूजा पाठ करे है। थम के करो हो? वा तो होगी तेरे नाम की बिचारी, और हम होगी डैण। हमने तो आज तक इस घर में ना तो काम करया और ना करा कदे। ना, और वा तो सारी जिंदगी नई नवेली रहेगी, वा ना होवे पुरानी। मैं तो मेरे बाप ने पहले ही कहूँ थी कि इसे घर में ब्याही है, जड़े एकला छोरा हो। देख ले। चार चार के बीच में। देख ले, मैं इनकी सासू हूँ, ये मेरी सासू बन रही है। तो माँ। ला रही है माँ, गलत भी के है, थोड़ा बहुत तै कर लिया कर काम। ए लुगाई का गुलाम है, मर जा डूब के किते चुल्लू भर पानी में। अच्छा, लुगाई की मेर ले ले तो लुगाई का गुलाम और थारी मेर ले ले ते। ना, थारी धर के ना, थमने बैठा के ना पूजा करूँ के थारी? आगी तेरी धोक म्हारे बिठा के उरे, जब रोटी की तेरे तै कही थी, बनाई क्यों नहीं तने? इसके हार सिंगार ना पूरे होते। बेबे, रुक जा। ना बोलो इसकी, ठीक सै। क्या काम कर दिया इसने? इसने एक काम कर, गोदी में लेके बैठ जा, ठीक है? बेबे, थमने घेर का काम सौंप्या था, घेर का सारा काम करके आई हूँ मैं। और रोटियां की जुम्मा इसका था, ठीक है? देख के झूठ बोले है मुंह पे, बेबे, या नू कह मैं आई। रहन दे, तू करके आई है। के बेरा किसके घेर में जाके अपने, और ना। बैठ जा। जिम्मे वाली कौन सी बात होगी? जिन्ने जो काम दिखा वो कर ले, नू तो जिम्मे वाला खावे। तू ना करते बेबे फेर। दो ही रोटी खाया कर, तो खाओगी। मतलब तन्ने तो आए हुए 5 दिन ना होए घर में, जुबान तेरा और लंबी लग रही है। ओ भाई, मेरी सुन, चुप रह। तन्ने मिली कर दे, या दो रोटी कर ले, ना बन देती। कर ले तेरी बिचारी ना चुप। मेरी सुन भाई, देख ले। मार, सुनी कोनी पे गाम में, माइक ले दूं तेरे ते। हैं? यो लठ पकड़ा दे, एक दूसरे का सिर फोड़ देंगे ये। क्यों शर्म बाज रही तारी? क्यों तमाशा दिखा रखा पूरा गाम में? सारा में नू हो रही है, बस इनने का बहू आ रही ना दीदी, और तो किसी का बहू सै कोनी। लोग छत पर चढ़ चढ़ के देखे सै, अब बहुत बढ़िया नमूने ले रखे सै। अरे तू खड़ा उरे सूंड सा, तने शर्म कोनी आंदी के? इका दिए कोन सा दो चार तेरे? गलती के है इसकी? सारे जने इसके सिर पर चढ़ रहे। सही है भाई, गलती इसकी कोनी, गलती तो म्हारी है। देख ले कित गई दादी, लखण देख ले तेरी औलाद के। तन्ने तो वो बुरा लगेगा ही, अपनी लुगाई की सेधी ले रहा है और तेरे पर ली कोन जा। चुप हो जाओ। दादी। बात सुन लो, सारा की लेके वो डंडा खाल तार दूंगी। तार दे ना। रोला भी करे तो दिखा जाए बंगड़े, हैं? कह क्या है, तन्ने के दी जाड़ है, हैं? और तू है, तू लपर लपर बोला है। खाण पीण नै तो कदे कुछ मिल्या कोनी, आड़े दिखागा सब। देख लो दादी भी इतने ऊपर बोले। तू चली जाओ ना तो सारी की सारी। शर्म कोनी आया थोड़ी बहुत? अरे इसके मार लाठी हो, देख खड़ा हो रे। इतना उछड़ा है। बताऊं के? अरे हैं? होगी गलती भाई। ना घणा बड़ा बन रहा तू। ना, मैं समझा दूंगा उसने, कर लेगी काम। समझा दूंगा, शर्म ए कोनी आवे इन्ने। अरे एक की तो गैल कोनी लेके जानी है, उरे मरना है, उरे राख होना सब किमे। कम तै कम नू तो देख लो गाम में इज्जत के सै। बाबू फैसले करांदा हांडे पंचायतां में, इनके घर के फैसले कोनी होंदे। तो बाबू घर के फैसले क्यूकर होंगे? कोड दिन हो रहा सै, चार रांड सै घर में, पांचवी या, अर छठी म्हारे ही टीकड़े कोन पुए सै। मैं पो दूं दादी, इन्ने शर्म अपणा आप आ जाएगी, नू कोनी माने। वो बना देगी, मैं कह दूंगा। मैं कह दूंगा, बस चाल पड़े हैं, कर का पांगी पाछा ने। तैं तो घणा सत्यानाशी सै, आतड़ी में उसी खटोली में पड़्या रहेगा, टुक्का ही कहण की हिम्मत कोनी इसकी। अर तू के खड़ी खड़ी देखै सै? तेरा लूंगी रिमांड, जिब बनेगी बात है। जाओ। हैं? कर ले किमे दलिया खिचड़ी। काट दिया गाड़ी का मैं। एक आधा सुन बाके। ले, छाया का ताड़ा बिछाया था। के करते थे मैं ये? घर का नहीं ध्यान ही कोनी कती भी। बहुत बढ़िया ठिकाना टोया थमने। तू के करण आ गई आड़े? और कित जाऊं मैं? थमने नू बेरा घर में के हाल हो रहा है? हाँ। एक दूसरे का सिर फुटन हो रहा है। घर तै तो पैंडा छुटा के आड़े आया था मैं। आप तो आ गए, मैं कित जाऊं? अर कित जाओगी माँ? हैं? नू पार ना पड़े शाना, इतना भुंडा कलेश होया है इब घर में, सिर्फ काम के ऊपर। मैं के करूँ स्याणी इसमें, तू बता। ये भुंडा मुंह तै नू कह दे, मैं के करूँ तो मैं के करूँ? न्यारे कर दो इन्ने, जब पार पड़ेगी। कही थी, मखा भाई न्यारे हो जाओ। नू बोले लुगाइयां की तो नू ए चालती रहेगी बाबू, तू बीच में क्यों बोले है? हाँ, चालती रहोगी। ये लुगाई है ना, मरवा देगी कोई सा ने, फिर बैठ जाइयो आराम तै। मैं तो नू कहूँ, टाइम पड़्या है इब्बे, न्यारे न्यारे कर दो, नहीं नुकसान हो जाएगा बहुत बड्डा इस घर में। देख स्याणी, मैं तो सवेरे डांगर खोल के ल्याया था, उननै चराण लाग रहा हूँ। इब चरा के उननै जोहड़ में पाणी प्या के बांध दूंगा। घर की जिम्मेदारी मेरे बस की बात कोन्या। ये तो डांगर है, इननै संभाल लो हो। अरे वे इंसान है, थारी औलाद है घर में। डांगरां तै भुंडे। फिर थम समझा नहीं सको। अरे डांगरां कै तो डंडा मार द्यां, धमका द्यां तो मान तो जा हैं, ये मानदे ही नहीं। अर मैं तो मेरे बोरी बिस्तरे उठा ल्याया, मेरे पै कोन रहा जा। थम तो ले आए बिस्तर, पर मैं के करूं? कित जाऊं मैं? कित लगाऊं बिस्तर? नू सुकून भी कोनी। औलाद क्यूकर होण लाग रही है या, जी दुखी पावे है देखूं हूं तो। तो स्याणी, मेरे समझ में कोनी आंदा, मन्नै कदे अपणे घर का इसा माहौल ए कोनी देख्या। थारे हाथ में है, धमकाओ ना उन्हें। बेदखल कर दूंगा मेरे सुसरे ने नू कह, थम कह सको हो। एक बात बता, माँ अर तू कट्ठे रहे हो, एक आधी बर कदे कहंदा कोनी मैं, आज ते रोला होया थारा। वो तो मन्ने बेरा है, पर इन बहुआं ने कौन समझावे? रोज की कलेश होगी घर में तो। अरे इसा काम भी कोनी। इनके माँ बाप धोरे फोन करया था। फिर? वो भी न्यू कहे, थारे ब्याह दी थ्या दी, थारी जिम्मेदारी है, हम के करां जी, थारी ने संभालो। हाँ, ये म्हारी होगी, संस्कार दिए कोनी उनने। कोई इसमें भी इतना लखण कोनी के परिवार ने बांध के चाले ना। इनने तो काम पर रोना गेर राख्या है। स्याणी, तू घर ना जा। मैं कोन जाऊं भाई। स्याणी, तू घर ना जा, आड़े क्यां तै आके बैठ गई? मैं कोन जाऊं शाना, मेरे बस की कोनी। देखियो, इब्बे भी कलेश हो रहा घर में, उरे तै आवाज आन लाग रही है, गाम राम तमाशा देखे है। तो एक काम कर, घोली जांगी, बीच में ना बोलो कोई भी। अच्छा, एक दूसरे का सिर फोड़ के बैठ जाएंगी वे, बोले भी ना, नू क्यूकर देख लूं मैं? फोड़ लेंगी। छोरे भी बीच में आवे हैं, लुगाइयां की मेर लेवे हैं, अरे भाई भाई आपस में घुलेंगे, फिर कुणबा कहानी बन जाएगी। एक आधे का चोट लाग जाएगी तो आप समझ में आ जाएगी। चोट कोनी, मार देंगे ये तो एक दूसरा ने। कोई किसे ना मारे। देख मेरे डांगर कित गए, खेत में बड़ेंगे, मेरा लठ मरवाओगी तू? हाँ, संभाल लो, थारा यो ही काम है, और कोई जिम्मेदारी ना है थारी। मन्ने ही मरना पड़ेगा, मेरा जीना हराम हो रहा है। स्याणी, थोड़ा बहुत काम कर लिया कर, क्यों सुनवाया कर तू सारा दिन? मैं कर लूँ काम, है? सबने मेरे में कमी दिखे है। तेरा भाई घणा बड्डा चौधरी हो गया के घर का? बड्डा तो तू भी है उस बोने तै। वे तो ना मानते तेरी। अरे ना मानदे, वो एक अलग बात सै, लेकिन मैं तन्ने कह सकूँ हूँ, उनने नहीं। क्यों ना कह सकता उनने? वो जब डंडा ठा के भाज्या था, उसका हक बना था। अपनी लुगाई का मारो चाहे 100 बै, म्हारे पे डंडा ताणन का उसका कोई हक कोनी। अरे वा मैं भी समझू हूँ, तेरे कुकर मार देगा, नू थोड़ी। जब समझता हो ना तो ये दिन ए ना देखने पड़े। मैं तो छक ली, 100 बातां की एक बात है, जब न्यारा होवे तो ठीक है, ना मैं चली जाऊंगी अपने घरां। न्यारा होके जावांगे कित, खावांगे के? कित जावांगे? हिस्सा कोन तेरा आड़े? हिस्सा कोन देण दे दादी, तने बेरा है दादी का। ना देण दे, हिस्सा तो आप ले लूंगी मैं, नुए ना देण दे हिस्सा, दादी ए बैठी रहेगी सारी जिंदगी। क्यों ब्याहने जरूरी थे फिर, बैठाए रख हर कवारे। फिर ठीक सै, तय बात कर ली, मेरे बस की बात सै कोनी, मैं न्यारा होण की कर लूंगा। अच्छा, मैं भूंडी बन ल्यूं मतलब? चली जाऊं फिर मैं अपने घरां, पड़े रहिए तू। क्यों चली जाएगी? बात तो इसे ढाल कर रहा तू, इब नू बता दे न्यारा होवेगा कि ना होवे? करूंगा बात, लेकिन न्यारा होके करेगी के? मेरे नू समझ में ना आंदी। एक के घर में फिर भी रहना है। कम तै कम इनकी कचकच तो ना सुननी पड़ेगी, इतना धंधा तो ना फूकना पड़ेगा, अपनी चार रोटी बनाओगे और खाओगे, देश की भड़क तो ना लेनी पड़ेगी। इसके ब्याह में नौकरां की जू नू काम करया था, आगे, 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 सै कोई सै गुणशान। मेरे तो नू समझ में नहीं आंदी, घर में के पट बिजली पड़गी। जद तै यो संदीप ब्याह है ना, थारा काम का बहुत जोर पड़ा है। पड़ा है म्हारे तो जोर, काम नुए ना होता इसी गर्मी में। एक बार खड़ा होकर देख गैस के आगे, नी बेरा लाग जाता तने। गैस का आगे खड़ा होके मैं रोटी बनाऊंगा, जब तू खावेगी। क्यों, लोग के रोटी ना बनाते? अक जबान जबान चलानी आवे है, बाहर का काम तेरे बस की नहीं, घर का काम तेरे बस की नहीं, तो क्या करेगा? मेरा सिर फोड़ेगा? तो तेरा अचार घालूंगा के, जब तू मन्ने रोटी बनानी है? तो मैं तेरा अचार घालूं? अक म्हारे घर के फूट रहे थे जो तेरे ब्याह दी मैं? मेरी गेला बहस ना करे, समझ गया? कह दे अपनी दादी ने अर अपनी माँ ने, न्यारे करे तो ठीक है, ना उजाड़ के बैठेगा अपना। कित जावे तू, सुन तो ले, कर लूंगा बात मैं। कोडे काम कर दिए भाई इस लुगाई ने, एक तलाक सुना है कोन मेरी तो। हाँ, हाँ, तो कोई बात कोनी, फिर क्या हो गया, कर लेंगे एडजस्ट, नो टेंशन रह तू, मैं हूँ ना, मेरे होते बड़ी भड़क ना ले बिल्कुल भी, मैं अपने आप से लुट लूँगा। मैं तेरे ऐसा, तेरे दिक्कत सै किमें? दिक्कत थारे सै। कौन रांड है या जिसके गेला 24 घंटे बात करते रहो तुम? अरे सोच तो ले, के भौंकण लाग रही कुत्तिया की ढाल है, के रांड सै या? मैं भौंकण लाग रही हूँ? और पड़ोसी भौंकण लाग रहे हैं। 24 घंटे फोन पे बात करता रहे है। तेरी बेबे का फोन था, बता इब रांड सै के सै वा, बता इब, बोल। नंबर दिखा। नंबर दिखा, क्यों? हाँ, मन में महात्मा गांधी सै तू? ना, मन में खोट सै। मेरा क्यों, तेरा हुआ खोट? जद आके चिल्लाई सै, नंबर दिखा, कौन सै रांड या? मैं जाऊंगी अपने घर ने। मेरी ओर तै गू खा ले जाके तेरे घर ने, मन्ने ठेका ठा रखा है। एक ना लिमिट तै बात करया कर। क्या आंगली करके बात करने लाग रही, तन्ने कोन दिखता? तो भाज का कोनी आ रही तेरे घर ने? तो मन्ने तो कोन कही भाज का आई है, मैं तो फेरे करके ले आया था ढंग से। तो फेरे करके लाया था, नू रखा करे जुत्ती में। तो रुक्के ना मार, मैं हंतरा धर दूंगा नहीं दो चार। धर का दिखाओ, फिर तमने लग जाएगा पता। बोल के पता लगाओगी, बोलिए। मैं नू कह रही कोर्ट के चक्कर काटने के। कटवाइए। मैं नू कह रही हूँ, कंट्रोल में रह लो। जे मेरा हाथ उठ गया ना, फिर किते मुंह दिखाण जोगे कोन रहोगे तुम। अच्छा, इब तो इतनी बड़ी होगी, मेरे ऊपर हाथ ठाओगी? ठाइए एक बार, दिखाइए ठा के। कोई तकलीफ है? अपने ऊपर बात आई तो हाँ, तू मेरे पे हाथ ठाओगी तो तू मर्द है, मैं औरत हूँ, मैं कितने खा लूँ तेरे पर रैपटे। और बोल ले थोड़ी, और भोंक ले। मैं जाऊंगी अपने घर ने, ठीक? अरे मेरे एक बात कोन समझ में आरी, घर ने जाके करेगी के? तेरा बस है तो मेरे गैल लगा, क्यों मेरे गैल माथा मारन लाग रही है? तू किसी और रंडी तै बात करता रहिए। मैं नू कहूँ रंडी रंडी ना कह ले, देख ले, मेरी ओर तै चाहे 100 गाली बक लिए, ये तेरी बेबे का नंबर सै, देख ले, देख ले, देख ले, देख नंबर देख, पढ़ ले, ले आंखां देख, देख ले, बोल इब के है या रांड, हैं? के बोल रही थी और? मन्ने न्यारा होणा है। मन्ने न्यारा, हैं? इब यार नहीं, चांद की राम राम कित्ते ले लूं मैं? कित्ते के ले लूं यार? कब तक लागी रहूंगी मैं थारे चूल्हे में? एक जने की रोटी कोनी बनती, पूरा खानदान का भोजन पके है। फिर खानदान में 700-800 आदमी हैं, 10 आदमी होंगे सारे, वे भी कोनी पावेंगे। तो 10 आदमी थोड़े होया करे के? तो 10 आदमी घणे होंगे। मेरे पे कोनी बने, ठीक? अपने घर कदे मन्ने एक फुलका भी कोनी तार के देख्या। तो ठीक से, मेरी जगह नौकरी कर ले, बाहर मैं बना लूंगा। जा, तू कमा के ले आ। के सै, नू बता दे मन्ने, है के तू? तन्ने मेरी गेला फेरे ले रहा। तन्ने इतने दिन हो गए, नू ए कोनी बेरा पाटा मैं के सूं। इतने दिन हो गए तन्ने, 2 साल हो गए ब्याह ने, तन्ने इतने नू ए नहीं बेरा पाटा मैं के हूँ। तेरा खसम सूं मैं, लोग सूं तेरा। कौन सा फर्ज निभाया तन्ने खसम होने का? कौन सा कोनी निभाया, मन्ने बता। हाँ, तू बता कौन सा निभाया? अरे तन्ने बता कौन सा कदे शॉपिंग करा के लेके आया हो, कदे घुमा के लेके आया हो, सिर्फ इस घर जोगी छोड़ दी तन्ने मैं। तू मेरे गैल माथा ना मार, हाथ जुड़वा ले। किसे दिन ऐसे हाथ जोड़ के जाऊंगी ना तेरे आगे, याद रखेगा सारी जिंदगी भर। माँ, पाणी सिर तै ऊपर जा लिया, के करां? यो काम करणा तो कोन चाहूँ था, फेर माँ मजबूरी में करणा पड़्या। बेटा, राड़ तै बाड़ भली सै, कट कट के मर जाएंगी ये रांडी। के हो गया? माँ, एक दूसरे की चोटी पाड़न लाग रही हैं बहू, और वो छोरे भी आपस में लड़े हैं, और निक्की तो बैग ठा के चली गई। तू चिंता ना करे, आज मैंने उनका इलाज कर दिया। तू देखदी जा, मैं के करूँ हूँ। ठीक सै भाई, ये राड़ मिटा दे कुकरे, चाल। माँ, यो काम ठीक सै ना? हाँ भाई, ठीक सै जमा, मर जाएंगे ना एक आधा। आ जा बेटा। अरे डिम्पल, ओ छोरो, ए बहू, बाहर लिकड़ो। के हो गया? के पटमेली पड़ा थारे ऊपर है? टिक्की टुकड़ा कोन खाया जांदा के? तो इब के कर दिया हमने? तमने के ना करया, क्यों सर पर धरती ठा रखी सै? मतलब सही बात कह दी तो सर पर धरती ठा ली। सारा गांव की बहू बेटी बस रही सै, अर तम नई नवे आ रही सो आड़े। मैं बताऊं के चाहिए इन्ने? इन्ने चाहिए आराम का, बिना काम करे सब किमे मिल जा। तमने तो आवे बात, थारी बताऊं इब? के बताओगी, बोलिए। के बताऊं? बता, इसकी बाहण तै बात करूं तो फोन आ रहा था, उससे ना रांड रंडी बेरा ना के के बोलण लाग रही, मन्ने तो शर्म आ बताती है भी। कोई बात कोनी। इब तम लुक लुक का बात करोगे तो के कहूंगी थारे ते मैं? ते चुप हो जा इब। अरे चुप हो जा ना, एक रांडी तो गई झोला ठाके, और ये और लिकड़ जा तो न्याल हो जावां। हाँ, यो ही तो चाहो माँ तम, और चाहो के हो? तो तम के चाहो, वा बता दो ना। अलग होना चाहो बाबू, अलग होना चाहो हैं, अलग घर बसावेंगे बाबू। ये नू कहा हम तो अलग ही रह लेंगे, हमने कोन जरूरत किसी कुणबा की। तो भाई गलत के कहण लाग रहे हैं, न्यारा तो होणा ही है, आज नहीं तो काल हो जाओ न्यारे। देवर है, इसके नहीं समझ में आंदा, यो तो मिनट मिनट पे हाथ ठावे है। वा बहू कड़ रहेगी। थम काम ही इसे करो। चुप हो जा। ये सारे इकट्ठे होके भाई कर दे के करना फैसला। हमने न्यारा होणा है ना? हाँ, होणा है। मन्ने तो कोनी होणा बाबू। मन्ने तो होणा है। मन्ने भी होणा है। हाँ, तन्ने होणा, तू हो, किसके गैल होगी? ओ बेटा, देखना है। रुक जा एक बार, रुक जाओ, रुक जाओ। तू है? मन्ने तो होणा है दादी न्यारा। ठीक सै। ठीक सै, सारा हिस्सा कर दिया है। ये कागज रहे, बारी बारी सारे पढ़ लो। पढ़ ले भाई, तेरी बहू भी पढ़ रही है, उसने पढ़ा दे। तो ये पढ़ लेंगे बाबू, मन्ने तो ना जमीन चाहिए ना कागज चाहिए। इन्ने शौक हो रहा है, न्यारी पो के खाऊंगी ये। यो के करे है? बेदखल कर दिया तमने तो। पकड़ा उरे ने, इन्ने करमा के सो। और सारे ठट्ठा की बदने बोरी लिकड़ो आड़े ते, करो छुट्टी। चलो, चलो। यो कौन सा फर्ज निभाया तमने थारा? म्हारा फर्ज का हमने बेरा सै। मतलब तमने अपने सारी टूम ठेकरी सब किमे करवा लिया, अपने जागतों का ब्याह करवा लिया, हमारे का ही हमारे लात मार तो मारा। इतनी ऊंची ना बोले, थारे काम इसे हैं। हमने के कर दिया इसा? बेदखले करने थे तो जरूरी थे जामने और जरूरी थे ब्याहने, म्हारी जिंदगी खराब करनी थी के? बात सुन लो कान खोल के, थारी बदी बतेरी सुन ली और बतेरी तमने टै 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 पूरा गाम में बदनामी करवा दी। इब एक तर लागते ना जमीन का टुकड़ा मिले, ना तमने यो घर मिले, और तो टड़क टड़क लिकड़ जाओ। और थारी तो औकात के सै, मेरे बेटा का नाम कोनी इतनी जमीन। समझ गए? चलो। चलो लिकड़ो। ठीक सै बाबू, हमने भी इस बन्नो की जरूरत, जा तू भी अपने घर। अरे तू भी जा गेली। मैं क्यों जाऊंगा? देखिए दादी उल्टी बात करे बाबू।